हमार मरद रोजे शहर ले हमरा खातिर पान लेके आवत रहले, जौना के हम बड़ी सबक ले खात रहनी। बाकी ओकरा बाद हमरा होश ना रहत रहे। भोर में उठला पर हमार कपड़ा भीजल रहत रहे और एक दिन हम अपना मरद के ले आइल पान फेंक देहनी और सूते के नाटक कैनी। अब फिर जौन हमरा साथे हमार मरद कैले उस सुनला के बाद रौरा सबके रोवा खाड़ हो जाई। काहे कि बियाह के राती मरद के कोठारी में आवे ले पहले ही हम लाल रंग के नाइटी पहिननी, ताकि वो हमरा के पहला नजर में ही देख के अपन दिल खो देस। ऐसे त हम गांव के रहनी, बाकी इन नाइटी हमरा हमार दोस्त दिले रहली, जेकर बियाह शहर में भइल रहे। वो हमरा के मरद के काबू में रखे के बारे में बहुते बात बतौली। जब हमार मरद सोहन कोठारी में अइले तो वो हमार नाइट सूट के देख के रुक गए। उनका नजर में हम गांव के लड़की रहनी। सोहन के सामने नाइटी पहन के हमरा बहुते लाज लागत रहे, बाकी अब वो हमार मरद रहले और हमरा उनका दिल के जीते के रहे। हम हमेशा ले बियाह के बहुते सपना बोलने रहनी और आज रात के बारे में कई बेर सोचले रहनी। जब मुलाकात के पल आइल त हमार दिल बुरा तरह ले धड़कत रहे। सोहन हमरा नजदीक आके प्यार से हमार हाथ पकड़ के कहलन कि तू बहुते सुंदर बाड़ू। सोहन के ई बात हमरा के एगो नया जिंदगी देले रहे। हम अपना के हवा में महसूस करे लगल रहनी। सोहन जब अपन हाथ जेब में डलले तो हम सोचनी कि वो हमरा के उपहार दे दी हैं। बाकी हम अचरज में पड़ गईनी जब सोहन जेब से हाथ निकल ले। उनका हाथ में पान के झोरा रहे और सोहन खुदे उ झोरा खोल के कहलन कि बियाह के रात में सबसे पहले हम तोहरा के अपना हाथ ले मीठ पान खियाई। सोहन के बात सुन के हमरा होठ पर मुस्कान आ गई। वो कहत रहले कि शहर से खास तौर पर हमरा खातिर पान बनौले बाड़े। सोहन प्यार से हमरा मुंह में पान डाल दिहले तो हम खुशी खुशी खा गईनी। बहुते मीठ पान रहे। सोहन हमरा आँख में देख के हमरा ले प्यार से बतियावे लगले और ये पता न कैसे हमरा नींद आवे लागल। कुछ देर बाद हमरा होश ना रहे। भोर में जब आँख खुलनी तो घड़ी में 11 बजत रहे। हमार कपड़ा भीजल रहे। हम अचरज में पड़ गईनी कि रात के इंतजार में हम एगो एगो पल गिनले रहनी। वो राती के हम कैसे सुत गईनी। फिर हमरा सोहन के ख्याल आई। पता ना वो हमरा बारे में का सोचत हुई हैं। कपड़ा कैसे भीजल रहे। सोहन कमरा में ना रहले। हम तुरंते कपड़ा बदल के नहाए के तैयार हो गईनी। हम बाल कंघी करत रहने कि सोहन कोठारी में अइले। उनकर मिजाज बहुते बिगड़ल रहे। बात ना कैलन। जब हम उनका से बात करे के कोशिश कैनी तो पूरा तरह ले खिसिया गए और ई हमरा खातिर बर्दाश्त ले बाहर रहे। तो हम तय कैले रहनी कि हम कोनो न कोनो तरी ले सोहन के मना ले। सोहन के गैला के बाद हमार मौसी, जे कि हमार सास भी रहली, कोठारी में आके हमरा आँख में लोर देख के अचरज से पूछली, का भइल दुल्हन। हम कहनी कि हम सोहन के नाराज कर देले बानी। वो कहे लगली कि हम सोहन से बात करतानी। बाकी हम मौसी के हाथ पकड़ के उनका के रोक देनी। कहनी कि सोहन से बात मत करी, न तो वो हमरा ले और ही खिसिया जाए हैं। मौसी हमार बात सुन के चुप हो गईली और कहली कि छोट छोट बात के दिल पर मत लगावा। सोहन के संगे कुछ दिन रहबू तो उनकर आदत के बढ़िया ले जान समझ लेबू। हम उनकर बात सुन के खुश हो गईनी। माई बाबूजी के लाडली होखे के अलावा हम मौसी के भी लाडली रहनी। हालांकि बचपन ले हमार इच्छा रहे कि उनका बेटा सोहन से हमार बियाह हो जाए। आज जैसे ही हमार उम्र 15 बरिस के हो गई तब मौसी हमनी से मिले अली। जात घरे हमार मुंह मीठा करके चल गईली। हम बहुते खुश रहनी, काहे कि मौसी हमरा ले बहुते प्यार करत रहली और यही से हमरा माई बाबूजी के भी ए रिश्ता में कोनो आपत्ति ना रहे। सोहन के शहर में बढ़िया नौकरी रहे। उस सवेरे सवेरे शहर खातिर निकल जास और रात में ही घरे लौटत रहन। उनकर कमाई से ही मौसी गांव में
बड़का घर बनौले रहली। सोहन आ हम कई साल ले ना मिलल रहनी जा। उ ज्यादा समय शहर में बितावत रहले। घर लौटस त हमनी के गांवे आवे के उनका भी टाइम ना रहत रहे। बाकी रिश्ता होखला के बावजूद उ हमरा से मिले खातिर हमरे गांवे ना आइलन। एह बात के लेके हमरा दिल में अजीब अजीब सवाल उठे लागल रहे। एक दिन जब हमार मौसी हमनी के गांवे मिले अइली त हम उनका से पूछनी कि सोहन हमनी के गांवे काहे ना आवेले। माई के कान में जब ये बात पड़ल तो हमरा के थप्पड़ मार देहली और कहली कि ई कहे में तोहरा लाज नइखे लागत। अपना होखे वाला मर्द के बारे में ऐसन बात पूछत बाड़ो। हम रो के रह गईनी। मौसी मुस्कुरा के कहली कि काहे ना, जैसे ही सोहन के समय मिली वो जरूर आई हैं। जब से उनका के शहर के हवा लागल बा तब से वो बहुते कम बात करेले। अब पहले जैसा नहीं खन, गंभीर हो गए बाड़न। मौसी के बात सुनला के बाद माई कहे लगली कि जब लड़कन की जिम्मेदारी पड़ेला तो ऊ लोग ऐसे ही गंभीर हो जाले। एगो हमार बेटी के ही अकल नहीं खेआवत, मुंह उठा के जवन चाहे ऊ पूछ लेवेली। माई खिसिया के हमरा ओर देखली तो हम उजाले उठ के अपना कोठारी में आ गईनी। मौसी के गैला के बाद भी माई हमरा के हजार गो बात सुनौली। पता ना माई का कहत रहली। हम त अपना विचार में डूबल रहनी। हमरा ई सोच के खुशी भइल कि हमरा होखे वाला मर्द भी हीरो नियन शहर के हो गइल बाड़े। शुरुए ले हमरा शहर में रहे के बहुते शौक रहे। मौसी बियाह खातिर 1 साल के समय देले रहली आ 1 साल हम खाली सपना बुने में बिता देहनी। बाकी हमरा एकर कोनो खबर ना रहे कि एक दिन हमार सब सपना धूल के ढेर में बदल जाई। कुछ दिन बाद हमरा और सोहन के बियाह बहुते धूमधाम से हो गइल। हम सोहन के साथे विदा होके मौसी के गांवे आ गईनी। मौसी हमार स्वागत बहुते खुशी ले कैली। लेकिन सोहन जी बियाह के राती सुतला के वजह से बहुते खिसियाइल रहलन और उ पूरा दिन हमरा से कोनो बात ना कैले। हम पानी से निकलल मछली निहन उनका आगे पीछे करत रहनी। बाकी उ एक नजर हमरा ओरी ना डलले। घर के छत पर सब समय बिता देले और गांव में मेहरारून के छत पर जाए के मनाही बा। यही से हम उनका पीछे ना जा पौनी। सोहन खुदे राती में कोठारी में आ गए। रुआला ले हमार आँख सूज गई रहे। वो हमरा बगल में बैठ के कहले कि प्लीज माफ कर दा। हम खिसिया गए रहनी। हम तोहरा लगे बैठल रहनी आ तू अतना गहरा नींद में सुतल रहलू कि जगौला पर भी तू ना जगलू तो हम खिसिया गईनी। हम जानत रहनी कि गलती हमार बा तो हम खुद सोहन से माफी मंगनी और कहने के भविष्य में उनका के शिकायत करे के कोनो मौका ना दे। वो खुश होके हमरा लम्हर बार के तारीफ करे लगले। हम सोचे लगनी कि दिन भर अतना खिसिया के अचानक सोहन अतना नीमन कैसे हो गए। सोहन एक बार फेरू मीठ पान निकाल के अपना हाथ ले हमरा मुंह में डाल के कहे लगले कि पान खैला से तहार होठ लाल हो जाला, तोहार सुंदर होठ और ही सुंदर हो जाई। उनकर बात में प्यार के अतना मिठास रहे कि हम लजा गईनी। सोहन हमार हाथ पकड़ के कुछ कहत रहले, बाकी हमरा कुछ वो होश ना रहे और कुछ देर बाद हम दुनिया से दूर हो गए रहनी। एक बार फेरू जब आँख खोलनी तब भोर के 12 बजत रहे। हमार होश उड़ गए रहे। हमरा मालूम रहे कि सोहन एक बार फेरू ले खिसिया गई हुई हैं। अब हमरा समझ में ना आवत रहे कि हम इतना गहरा नींद में कैसे ऐसे सूत सकत पानी। हमार कपड़ा पूरा भीजल रहे। हमरा जाड़ लागत रहे। हम जल्दी ले नहा के तैयार हो गई। और जब हम कोठारी ले बाहर आवत रही तो हमार मर्द खींच ले कोठारी के बहरी मौसी ले कहत रहले कि तू हमार बियाह ऐसा लड़की से कर दिले बाड़ू जेकरा सूते और उठे के कोनो समझ नहीं खे। एकरा साथे हम अपन पूरा जिंदगी कैसे बिताए। इनका तो इहो मालूम नहीं खे कि गांव के मेहरारू सवेरे सवेरे उठ के घर के काम करेले। तू सवेरे ले घर के काम करत बाड़ू और ऊ रानी निहन सूतल बाड़ी। अगर हालात ऐसे ही चलत रही तो हम अपना घर में तोहार भतीजी के ढेर दिन तक बर्दाश्त ना कर पाए।
सोहन के ई बात सुन के हम डेरा गनी। हम सोचबो ना कर सकत रहनी कि हमार मर्द अतना सख्त होई हैं। एकरा से आगे कुछ सुने की हिम्मत हमरा में ना रहे। हम चुपचाप रसोई में चल गईनी। मौसी सवेरे ले सचमुच काम में व्यस्त रहली, काहे कि रसोई घर भी पूरा तरह ले साफ सुथरा रहे और दोपहरिया के खाना भी तैयार हो गई रहे। हम सोहन के साथे साथे मौसी के भी आंख में गिरत रहनी। हम लगातार अपना पर खिसियात रहनी। पता ना हमरा का भइल बा। जब हम घर में घूमती तो मौसी सब काम पूरा कर लेले रहली। शायद यही ले सोहन बहुते खिसिया गई रहन और छत पर चल गई रहलन। वो बढ़िया से जानत रहलन कि हम उनका पीछे पीछे छत पर ना जा पाए। हम दिन भर रोवत रहनी, जो ना खुशी के हम पूरा साल इंतजार करत रहनी। हम तो अबहियो ओकरा से दूर रहनी। ना तो हम सोहन के पूरा साथ मिल पाई और ना उनका दिल में जगह बना पौनी। और सोहन के बाद हमरा के बहुते बढ़िया से पता रहे कि अगर हम कोनो गलती करब तो ऊ हमरा के घर से बाहर फेंक दी है। गांव ले बार बार माई के फोन आवत रहे। माई कहत रहली कि 1 हफ्ता खातिर हमने के घरे आके रह जाई। रस्म के मुताबिक बियाह के बाद बेटी 1 सप्ताह तक अपना मायके में रहे आवेले। हमरा त जाए के मन बिल्कुल ना रहे, काहे कि सोहन हमरा पर पहले से ही खिसियाल रहले। ऐसना में अगर हम उनका के छोड़ के माई के घरे चल जैती तो शायद ऊ हमरा के कबो मात ना करतन। सोहन रात में कमरा में आ गए। हमरा अचरज भइल कि अचानक ऊ कैसे ठीक हो गइलन। हमरा लगे बैठ के खुद पूछे लगले कि तोहार माई के फोन काहे आयल रहे। जब हम उनका ले सब कुछ बतावनी तो ऊ कहले कि बढ़िया बात बा, तू चल जा, न तो माई कहे लगी है कि हम मना कर देले बानी। हमार काम भी काल्हे शुरू हो गइल बा। भोरे भोरे शहर जाए तो रात में ही घरे लौटब। तू वहाँ 1 हफ्ता बिता के वापस आ जा। माई के भी अपना साथे लेके जा। हमरा सोहन से एक तरह के दूरी के भरोसा ना रहे। हमरा में उनकर बात आगे सुने के हिम्मत ना रहे। एह से हम खुशी खुशी मान गईनी। सोहन मीठ पान निकाल के खुदे हमरा मुंह में डाल देले और कहले कि जल्दी खाए के बजाय धीरे धीरे खा। इस शहर के मशहूर पान हा, एह से तुहार होठ लाल हो जाई और बहुते सुंदर दिखाई दिही। हम सोहन के ऐसन बदलल देख के बहुत परेशान रही। ऊ जितना सख्त रहन उतने प्यार करे वाला भी रहन आ उनकर खिसियाइल भी ठीक रहे। हमरा गलती के चलते ऊ खिसिया गए रहन। सोहन कहे लगले कि हम माई ले बता के आवत बानी कि काल तोहरा के अपना गाँवे जाए के बा, हमार इंतजार करिहा। सोहन के बात सुनला के बाद हम मुस्कुराइनी। हम तय कैले रहनी कि आज कोनो हालत में ना सुतब, सोहन के इंतजार करब। गाँवे जाए ले पहले उनका दिल ले सगरे दूरी मिटावे के बा। हम जल्दी से नाइटी पहन लेहनी। दीवार पर आईना में आपन होठ देख के अचरज में पड़ गईनी। उनकर कहनाम बिल्कुल सही रहे कि हमार होठ लाल हो जाई। हम आके बिछौना पर बैठ गईनी, उनकर इंतजार करे लगनी। लेकिन सोहन के आवे ले पहले ही हम एक बार फेरू ले सूत गई रही। सवेरे 11 बजे जब आँख खोलनी तो सोहन शहर खातिर रवाना हो गई रहलन। वो भोरे ही शहर खातिर निकल जात रहलन, काहे कि शहर तक जाए के रास्ता 2 घंटा के रहे। हमरा खुद पर रुआई आवत रहे। ब्याह के 1 हफ्ता भी हम सोहन से कोनो रिश्ता ना बना पाल रहनी और इस सोहन के गुस्सा के कारण सिर्फ हम ही रही। हम ही सोच के चिंतित रहनी कि हमार कपड़ा कैसे भीजल रहत रहे। शायद सोहन हमरा के जगावे की कोशिश करत रहले। जब हम कोठारे ने निकलनी तो माई भी गांव जाए खातिर तैयार हो चुकल रहली। मौसी हमरा के देख के कहली कि सोहन तक चल गइल बाड़े, अब हमनी के दोनों जाना के गाँवे खातिर रवाना होखे के बा। हम भारी मन ले माई बाबूजी के घरे खातिर निकल गईनी। हमार दिल त सोहन के साथे शहर में चल गई रहे। अब हमरा 1 हफ्ता बाद ही उनका से मिले के रहे। हमरा के देख के हमार परिवार के लोग बहुते खुश भइले और छोट बहन के त
खुशी के कोनो सीमा ना रहे। हमरा आवे के खबर पूरा गांव में पहुंच गल रहे। हमरा के देखे खातिर मेहरारुअन के भीड़ आवे लागल। पड़ोसी के मौसी के बेटी अनीता के बियाह रहे। वो हमार करीबी दोस्त रहली। पूरी गांव में अइला के बाद उनका बियाह में शामिल होखे के मौका मिलल। बहुते शोर शराबा होत रहे, बाकी फिर भी हमरा दिल में कोनो खुशी ना रहे, काहे कि हमार दिल त सोहन पर अटकल रहे। अचरज के बात त ई रहे कि जब से हम माई के घरे आयल रहनी तब से हमरा नींद बिल्कुल भी ना आवत रहे और इस सोहन के कोठारी में आते बिछौना पर गिर जात रही। यहाँ हम बस करवट ही बदलत रहत रहनी। शायद सोहन के याद हमरा से सूते ना देत रहे। मेहंदी के रात में पड़ोसी मौसी के बहिन के लइका मुकेश बियाह में शामिल होखे खातिर शहर ले आयल रहले। उ बचपन ले गांव में आवत जात रहले। हमरा के देख के उ हमरा पीछे पीछे घूमे लगले। हम हैरान रहने कि उनकरा का भइल बा। उनकर नजर हमरा पर टिकल रहे। शायद मौसी के भी ई बात महसूस भइल रहे। हमरा अजीब घबराहट होत रहे। पहले ही हमरा सोहन के रिश्ता ठीक ना रहे। अगर मौसी के मुकेश के बारे में पता चल जाए तो हमार बसल घर उजड़ जाए। ऐसे हम बगल के मौसी के घर ले निकल के अपना घरे आवत रहनी और मुकेश हमरा पीछे पीछे चल अइले। वो हमरा के रोक के कहलन कि हम तोहरा ले प्यार करेनी, अगर तू कहबू तो हम तोहरा घरे रिश्ता भेज देब। मुकेश के ई बात हमार जान निकाल ले। हम खिसिया के मुकेश ले कहनी कि हमार बियाह हो गइल बा और ये अच्छा इहे रही कि तू भविष्य में ऐसन कोनो बात मत करीहा। हमार बात सुनला के बाद मुकेश कहे लगले कि शहर में हमारे एगो बड़ बंगला बा और एक गाड़ी बा। हम तोहरा के सब सुख देब, बाकी तू अपना मर्द के छोड़ के हमरा संगे आ जा। हम तोहरा ले हमेशा प्यार करत रहनी। हमरा का पता रहे कि तू 16 साल के उम्र में ही बियाह कर लेबू। हम उनका ले खिसिया के कहनी कि आज तो ये बात कह लेला, बाकी आगे ले ऐसन कोनो बात मत करिहा। हम अपना मर्द ले बहुते प्यार करेनी और ई तोहार एगो गलती हमरा के बदनाम कर सकता। ओह घड़ी मुकेश लवट अइले, बाकी हमरा खातिर अनीता के बियाह मनावल मुश्किल हो गई। वो बहुते बेशर्म साबित भइले। कोनो न कोनो बहाने ले वो हमार फोटो अपना फोन में खींचत रहले। जैसे तैसे एक हफ्ता बीत गई। हम मौसी के साथे अपना घरे आ गईनी। सोहन शायद आज काम ले जल्दी लवट आयल रहले। हमनी के काल दोपहरिया में घरे पहुँचनी जा और ये सोहन पहले से ही घर में रहले। सोहन के देख के हम बहुते खुश हो गईनी। जब अपन सामान रखे खातिर कोठारी में गईनी तो सोहन अपना माई से मिले खातिर उनका कोठारी में चल गए। हम सोचनी कि हमहू सोहन अब मौसी के साथे कुछ देर बैठ जात बानी, तब जाके घर के काम करब। यही ले आपन सामान रखला के बाद हम फेरू ले मौसी के कोठारी के ओरी आ गईनी। बाकी मौसी के बात हमरा के अचरज में डाल देलस। हम सोचियो ना सकत रहनी कि हमार घर उजाड़े वाला कोनो दोसर केहू ना रहे, बलुक हमार खुद के मौसी रही। उ खिसिया के सोहन से कहत रहली कि जात घरी हम तोहरा ले कहले रहनी कि जबले हमनी के लौटब जात तब ले तलाक के कागजात तैयार करा लिहा। बाकी तोहरा कोनो समझ नहीं खे। हम आँख से देख ले बानी कि तोहार मेहरारू कितना गलत बाड़ी, बाकी तू आँख पर पट्टी बांधल बाड़ा। सोहन कहत रहलन कि माई हमरा खातिर ओकरा के छोड़ल संभव नहीं खे। वो हमार मेहरारू हई, हम ओकरा से प्यार करेनी। ओकरा में 1000 गो गलती बा, बाकी हम ओकरा के जिंदगी से कबो अलगा ना कर सकेनी। सोहन हमरा के प्यार करत रहले, अब मौसी बुराई में मगन रहली। हमरा समझ में ना आवत रहे कि ई सब का हो रहल बा। मौसी इतना जोश ले हमार बियाह करवा के ले आयल रहली, तक काहे हमार तलाक करावे के चाहत पाड़ी। और ई जवन सोहन हमरा बहुते सख्त लागत रहन, वो अतना प्यार से बतियावत रहले, हमारा खातिर माई से लड़त रहले। हमार पूरा तरह ले
उलझन में पड़ गई रहनी। राती के जब सोहन कोठारी में अइले त हमार पान खाए के मन बिल्कुल ना रहे। हम उनका हाथ ले पान ले लेहनी, जबकि माई उनका के कोनो काम खातिर बुलावे लगली तो कोठारी ले निकल गईले। हम चुपके से पान के एगो कोना में छुपा के रख देहनी ताकि हमरा नींद ना आवे। आँख बंद करके लेट गईनी। जब सोहन वापस कोठारी में अइले तो हम जवन देखनी उ देख के हमरा अपना आँख पर विश्वास ना हो पाइल। सोहन जग भर के हमरा ऊपर पानी डाल देहले। हम आँख ना खोलनी। आज दूध के दूध और पानी के पानी करे के चाहत रहनी। सोहन केहू के आवाज दे के कहलन कि भीतर आ जा। पूरा तरह ले बेहोश हो गई बाड़ी। कुछ देर बाद एगो सुंदर लड़की हमरा कमरा में आ गई। उ सोहन के संगे हमरा बिछौना पर बैठल और जौना तरह से एक दूसरा के संगे रहले हमार जान निकल गई। एकरा ले बेसी सहन करे के हमरा में हिम्मत ना रहे। ठंडा पानी के चलते हमार देह सिहरत रहे। हम उठ के बैठ गईनी। हमरा के जागल देख के दोनों जना के आँख अचरज से चौड़ा हो गई। हम सोहन के ओरी घूर के देखनी। ओह घड़ी हम अतना खिसियाल रही कि सोहन से डर तक ना रहे। हम सोहन से कहनी कि साच साच बताई कि ये लड़की के हा, पान में का रहे जौना से हम आपन होश खो देत रही। तू ये सब काहे कैला? हमरा से अतना बड़ धोखा काहे करत पाड़ा? हम सवाल पर सवाल पूछत रहनी। हमरा भीतर एगो तूफान उठत रहे। सोहन मूड़ी नवा के कहलन कि ई लड़की उनकन मेहरारू हा और उ ओकरा से बियाह के अभी 2 दिन पहले गांव आयल रहे। उ कबो हमरा ले बियाह ना कल चाहत रहले, बाकिर मौसी जबरदस्ती हमरा से उनकर रिश्ता ठीक कर देली। मेहरारू के नाम सुन के हमरा माथा पर आसमान गिर गई। सोहन कहत रहले कि हमनी के बियाह रोके खातिर उ 2 दिन पहले सीमा से बियाह कर आयल रहले। इस सोच के कि जब वो सीमा के पतोह बना के एक घर में ले आई हैं तो उनकर माई हमरा से बियाह ना करी हैं। बाकी उ लोग उनकर बात ना सुन ले और उ लोग सोहन पर दबाव बनौले कि वो सीमा के तलाक दे देवे। सोहन सीमा के छत वाला कोठारी में रख ले, काहे कि गांव में मेहरारू लोग के छत पर जाए के इजाजत ना रहे। यही से सोहन के पूरा भरोसा रहे कि हम कबो उनका पीछे पीछे छत पर ना जाए। सोहन जानबूझ के पान में नशा के दवाई मिलावत रहले ताकि हम सूत जाएं और हम रोज राती अपना कमरा में सीमा के संगे बितावस। सीमा ब्याह से पहले शहर में मॉडलिंग करत रहली। यही से माई के लागत रहे कि सीमा इज्जतदार नहीं थी और यही से माई बार बार हमरा से सीमा के तलाक देवे के कहत रहली। सीमा हमार पहला प्यार है। सोहन कहत रहले कि मौसी आत्महत्या के धमकी देले रहली। यही से सोहन हमरा के अपनौले बाड़े। सोहन कोनो हालात में सीमा के छोड़ नहीं खन सकत। हमरा एह बात के पक्का भरोसा रहे। सोहन हमरा के पूरा सच्चाई बता देले रहले, जवन सुनला के बाद हमरा लगे कुछ वो कहे के ना रह गई। हमरा पता चल गई रहे कि ओह दिन मौसी सीमा आ सोहन के तलाक के बारे में बात करत रहली, जेकरा के सुनला के बाद हम गलत मतलब निकाल लेले रहनी। हमरा बर्बादी के जिम्मेदार खाली सोहन ही ना रहन, बलुक मौसी भी जिम्मेदार रहली। ई जानत कि उनकर बेटा अपना पसंद ले बियाह कैले बा, उ जबरन हमरा के दूसर बियाह करा देली। हम सोहन के साथे अपना जिंदगी के बहुते सपना देखले रहनी। हम ऐसन आदमी के साथे अपन जिंदगी कब्बो ना बिता सकत रहनी जे केहू दूसरा के अतना प्यार करत रहे कि ओकरा खातिर हमरा के नशा वाला पान तक खिया सकत रहे। हम अपन सामान समेट के मौसी के नमस्कार करके अपना गांव खातिर रवाना हो गईनी। मौसी बहुते कोशिश कैली, वो हमरा के बार बार मनावत रहली कि सोहन सीमा के छोड़ के हमार बन जाइ हैं, लेकिन हम कब्बो ऐसन आदमी के संगे ना रह सकत रहनी जौन हमरा से प्यार ना करत रहे। हम माई बाबूजी ले कह के सोहन के तलाक दे देनी। हम अपना माई बाबूजी के लाडू रानी रही।
उ खुद हमरा के ऐसन आग में ना फेंकल चाहत रहले। पड़ोसी मौसी के वजह से मुकेश के खबर मिल गई रहे कि हम एक बार फेरू ले अकेले हो गइल बानी। यही ले मुकेश अपना परिवार के लोग के भेज के हमरा के अपनावे के बात कैलन। हम अभी तक बियाह ना करे के चाहत रहनी तो हम एकदम से मना कर देनी। अब हमरा आगे पढ़े के रहे और अपना गोड़ पर खड़ा होके के रहे। पढ़ाई के संगे हमार पेपर भी खत्म हो गल रहे। हम ओकरा के फेर ले शुरू कैनी। जरूरी नहीं खे कि हर बियाह सफल होखे, बाकी असफल बियाह के मतलब ई नहीं खे कि उ आदमी असफल बा। हम अपना बियाह के असफलता के बाद बहुत सफल हो गई रहनी। पढ़ाई के मैदान में झंडा गाड़ के उ पूरा जिला में अपना नाम के रोशन कैले रहनी। अगर हमार कोनो प्रिय बहन भा बेटी असफल बियाह के शिकार हो गई बा तो याद रखी कि जिंदगी में आगे बढ़े के रास्ता खोजी और जिंदगी में दोसर सफलता हासिल करी। धन्यवाद दोस्तन लोग के।